हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बालोद जिला के बेटी नरगिस खान ह प्रदेश के नांव करिस रोशन। स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी विद्यालय म सातवीं कक्षा म पढ़इया छात्रा नरगिस अब सीधा देवाही 10वीं बोर्ड के परीक्षा। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल अउ प्रदेश सरकार एमा लगाइस मुहर। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म 4 महीना पहिली लव मैरिज करइया युवक शनिवार के पेट्रोल लेके आत्मदाह करे पहुंचिस एसपी ऑफिस। युवक के कहना हे के ओकर पत्नी 1 महीना ले हे गायब अउ करइया हे दूसरा शादी। पुलिस ऊपर सहयोग नइ करे के लगाइस आरोप। छत्तीसगढ़ म एनआईए के अब होही अपन दफ्तर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ सीएम भूपेश बघेल ए दफ्तर के करिस उद्घाटन। नवा रायपुर म सेक्टर 24 म बनाए गए हे दफ्तर। शाह कहिस, एनआईए अपन पहुंच करत जावत हे मजबूत। 2024 तक सब्बो राज्य म एनआईए के होही ब्रांच। जांजगीर चांपा जिला म रहइया गुरुदेव बरेठ कौन बनेगा करोड़पति के बैठिस हॉट सीट म। महानायक अमिताभ बच्चन के सवाल के जवाब देत जीतिस 6,40,000 रुपया। गुरुदेव बरेठ जांजगीर चांपा के आरसमेटा गोपाल नगर स्थित न्यूवोको प्लांट द्वारा संचालित स्कूल म गणित के हे शिक्षक। एनआईए दफ्तर के उद्घाटन करे रायपुर पहुंचे केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ला सीएम भूपेश बघेल ह पोरा तिहार म नंदी बइला के संगे संग छत्तीसगढ़ी व्यंजन के दिहिस टोकरी। एमा नंदी, जांता, पोरा, ठेठरी, खुरमी हे शामिल। रायगढ़ जिला म एक बार फेर बड़का संख्या म पुलिसकर्मी के होइस तबादला। 32 पुलिसकर्मी के होइस फेरबदल। एसपी अभिषेक मीना आदेश करिस जारी। इहां 30 कांस्टेबल अउ दू हेड कांस्टेबल के करे गइस तबादला। कोंडागांव जगदलपुर से गिट्टी भर के जावत ट्रक जामकोट पारा कना अनियंत्रित होके सड़क किनारे लगे दुकान म जा घुसिस, जेमा एक व्यक्ति के पैर म लगिस चोट। ट्रक के स्पीड जादा होए के चलत दुकान के बाहिर खड़े कई बाइक मन ल घलो लिहिस चपेट म। बीजापुर के भोपालपटनम तारलागुड़ा फॉरेस्ट नाका म अवैध रूप से परिवहन करत पकड़ाइस एक पिकअप सागौन के गोला, जेकर कीमत बताए जावत हे लगभग 4 लाख रुपया, लेकिन वन विभाग के टीम ल देख ड्राइवर गाड़ी छोड़ के होइस फरार। अउ बिलासपुर म गांजा तस्करी करइया गिरफ्तार महिला अभिरक्षा ले होए रहिस फरार। दरअसल मेडिकल बर जिला अस्पताल ले गए तीन पुलिसकर्मी के हाथ छोड़ा के होइस फरार। दिन भर के तलाश के बाद रेलवे स्टेशन कना मिलिस महिला।